जाथों, देखथों, हमर जवान जवान भाई मन ह हाँ बेटा। दारू मंद मउहा ल पी के अपन माँ बाप ल त्राही त्राही करत हे बाबूजी। पैसा के कारण ददा के नरी मुरकेट दे बेटा। हे ना? फेर देख बाबूजी, हाँ। हमर परिवार में केवल दुए झन हन गा। हाँ बेटा। लेकिन कइसे स्वर्ग से सुंदर। तभे तो कोनो आदमी केहे बाबूजी। हाँ बेटा। 9 महीना ले कोख म रखथे, कतको जोखिम सहिथे जी। नवा जनम देथे तब वोला दाई कोनो कहिथे जी। बाप के पद विद्वान बनाथे, कतनो अंगूठा छाप ला। सुख मा दुख मा कभू कभू तुम झन भूलो माँ बाप ला, झन भूलो माँ बाप ला, झन भूलो माँ बाप ला। बस बाबूजी, अतकेच बात रहिस गा। इही मया हे बेटा। हाँ बाबूजी। संसार मया के खातिर संसार के गे। अरे जियत हो सके ते कनिहा कोमल ला टोरो, हो सके ते पथरा बाटे गाड़ी ले, कथे बेटा। बाबू। हाँ बाबूजी। समय अभी अच्छा हे बेटा। हाँ। जा ना जी। बाबूजी, हाँ। मैं कॉलेज जाए बर जाहूँ बाबूजी। हाँ। फेर मोर कॉलेज के फीस बर ना मोला अर्जेंट 5000 रुपये के जरूरत हे बाबूजी। मैं तोला पढ़ाए बर पढ़ात हों रे प्रेम, मैं तो फीस फीस के मारे हक खा गे हूँ। 8 दिन जाए, 4 दिन जाए, बाबूजी फीस फीस, बाबूजी फीस फीस। त परन दिन देव का जी 9000। 9000 दे रेहेस ना बाबूजी, ओ दोस्त मन संग ना पिकनिक में उरक गे गा। 9000 पैसा ला पिकनिक में? हाँ बाबूजी। ओहो, डोकरा के दिन में कमा रिहिसे ते पिकनिक में 9000 ला उरका दे। त ओमे दार भात खाए त हाड़ा गोड़ा चाबे। वाह, अब देने हे, देनी मोर दोस्त मन ला मंगलू में हे। बेटा, तोला पैसा जरूर दूहूँ, पर मोर पास में पैसा नहीं हे, कहाँ तो से खोज के दूहूँ, तोर पढ़ाई ला मैं नहीं रोकूँ। हाँ बाबूजी। जात हों बेटा। ले जल्दी आबे ना। जय राम दाऊ जी। कौन, गरीब दास? हाँ मालिक। बोलो रे गरीब दास, क्या बात है, बहुत दिनों के बाद ऊंट पहाड़ के नीचे आया रे। का करबे मालिक, तोरे कर मोला काम पर गे गा। आज मोर बेटा ल पढ़ात लिखात हों, 5000 पैसा दे देते मालिक। 5000 रुपए का जरूरत पड़ गया है। 5000 को क्या करोगे गरीब दास? पढ़ात हों। बच्चे को पढ़ा रहे हो? हाँ दाऊ। अरे पढ़ा लिखा कर क्या हासिल करना चाहते हो? पढ़ा लिखा के का हासिल कर सकते हैं मालिक? आज मोर बेटा पढ़ही लिखही, देश के सेवा करही। हाँ। माता पिता के नाम उच्चारण करही, एकरे सेती पढ़ात हों मालिक। सुन रहे हो रे गरीब दास? हाँ। आज के जमाना में चाकरी नौकरी नहीं मिलने वाला है। एक काम करो रे गरीब दास। हाँ दाऊ। अपने बच्चे को हमारे यहाँ चाकरी में लगा दो। आज मोर एक झन लइका ते तोर घर नौकरी में लगाहूँ मालिक कि नहीं? भले मोर बेटा मैं भीख मांग के पा लिहूँ, लेकिन तोर घर नौकरी में लगाहूँ मालिक। ठीक है गरीब दास, पैसा तो मिल जाएगा बेटा। हाँ दाऊ। लेकिन एक ही शर्त पे पैसा मिलेगा रे। का शर्त है मालिक? इसे क्या कहते हैं जानते हो? मैं पढ़े नहीं दाऊ। अरे इसे कहते हैं स्टाम्प पेपर। इस स्टाम्प पेपर में लिख दिया गया है गरीब दास। हाँ मालिक। यदि 6 माह के अंदर आप हमारा पैसा अदा नहीं करता, हाँ। तो हमारा जो 50 एकड़ जमीन के अंदर आपका 50 डिसमिल जमीन है ना, वाह। वो जमीन हमेशा हमेशा के लिए हमारा है। आज पैसा नहीं जात हे तो बेटा के पढ़ाई जात हे, पैसा देखत हों तो मोर खेत ह जात हे। वाह रे गरीबी, कोई बात नहीं, मोर बेटा के पढ़ाई मत रुके, भले मोर खेत ह जाए। मालिक, मंजूर हो। ठीक है गरीबदास, यहाँ अंगूठा लगा बेटा। लो गरीबदास। हाँ मालिक। समय को बिल्कुल ध्यान में रखना रे गरीबदास। मालिक, काहू में गरीब आदमी होते, बड़ी भूती करके तोर पैसा छोड़ दूँ मालिक। ठीक है, समय बताएगा बेटा। हाँ, बताओ जाएगा। प्रेम! काजल! का होगे बाबूजी? पैसा। मिल गे बाबूजी पैसा? अरे, एकरे नाम है बेटा प्रेम पैसा। अरे, पैसा के कतिक बड़े हे बेटा? का हे बाबूजी? बेटा, पैसा के राहत ले भाथे लोग लुगाई। अपन पास के पैसा सिरा जथे बेटा, ददा पूछे ना दाई। बाबू। पैसा हे रे दाई ददा, पैसा हे गोसैया, पैसा हे बेटा तोर मोर दुख के चिन्हैया। हव बाबूजी। एला अमानत में खयानत मत करबे। काबर? तोला जैसे पढ़ैया लिखैया देखथंव, कोई कर सड़क के मोड़ हे या पानी हे, अरे वहाँ डिस्पोजल अउ पौवा के मारे। बाबूजी, तोर ले कइसे कर सकथे, सोचेस गा? मैं तोला जाए बर नहीं कहत हूँ बेटा। हाँ बाबूजी। खेले न जुआ, झांके न कुआं कथे बेटा। ठीक हे बाबूजी। अपन रस्ता म आबे, अपन रस्ता म जाबे। हाँ बाबूजी। गरीब दास के लाज बचा लेबे बेटा। ये पैसा धर। बाबूजी, मैं तोरे बताए रास्ता में हूँ अउ तोरे बताए रास्ता में जाहूँ बाबूजी। हाँ बेटा। ठीक हे, मैं जात हूँ ना बाबूजी, पाँव परत हूँ गा। खुश रह बेटा। चलो दाई, गरीब हे, सावधान हे, पानी फोर के आए हंव, जाके देखथंव खेत धान का हालत हे। अरे उठो जवान, जागो रे, जागो रे किसान, जागो रे, उठो किसान, जागो रे, जागो रे किसान, जागो रे। आज बसिया में पानी पसिया में पी के बहावत हंव। मैं हंव छत्तीसगढ़िया, भैया, मैं हंव छत्तीसगढ़िया, भैया, उठो किसान, जागो रे, जागो किसान, जागो रे, उठो किसान, जागो रे, जागो किसान, जागो रे। अरे भोला। ओए। के घांव होगे समझात तोला? हाँ। पानी लान दे बेटा, आधा हपल गे, आधा बांचे हे गा। हाँ, आज भर के काम हे वो बेटा, वो दिन वो समझा के हंव। काबर अइसने करथस भोला? हमर गौंटिया केहे मोंघा ल बांध के रखबे के डोकरा। आज पानी के कम हे तब तोर मालिक मोंघा ल बांध देबे केहे। हाँ। अउ जे दिन में जादा पानी आथे 15 एकड़ पलाट के, वो दिन मोर खेत के का हाल हे देखेस? तोर खेत के धान ह मरे चाहे सरे, हमला कोई मतलब नहीं हे। अरे मालिक बानी लगा हे, नौकर, हाँ। काबर बानी लगाथस रे भोला? ये फोर पानी ला। नहीं फोड़ंव मैं हा। नहीं फोड़स? हाँ, हाँ। अरे मैं फोड़हूँ रे। ओ। ऐसा, जा, जा, जा। देख डोकरा, ते बात नहीं मानबे नहीं, मैं गौंटिया ल बला के लाहूँ इसने में। बात? गौंटिया ल बता दे, ऐसे? चाहे घसिया ना सके। चलो नहीं रे। अरे रहा बता कान दे मोला का। कहाँ बकबिक बकबिक करत हस बे? दिमाग खराब होगे का? हाँ जी, बे। ते मोला का कहिके भेजे रहे? मोंघा ल बांध दे केहे रे। मोंघा ल बांधे रहेंव। हाँ। डोकरा गिस फेर बांध दिस। अच्छा। फोर दिस गा, बांध दिस नहीं, फोर दिस। हाँ, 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 हाँ। फेर बांधे, फेर फोर दिस। हाँ, हाँ। अंत में डोकरा मोंघा में बइठ गे हे। माने ओटे डोकरा सन नहीं लाग सके। नहीं मानत हे। मोला सारे बला ला हे। ले चल, चल दिया। 15 घांव रे धुरतार। आज सुधरही, काली सुधरही। नहीं सुधरे, नहीं सुधरे। लेकिन मूर्ख लोग साले कभी नहीं सुधरते। ओतका बर दाऊ कहत लागे, एक किसान के रक्षा करतिस, लेकिन कहाँ पाबे? रे गिरदास! ये का धंधा अपना हंस रहा है? ये धंधा नोहे दाऊ, पापी पेट के सवाल हे। काबर मोला अइसने कथस? आज भर आन दे मालिक। कई बार हो गया तेरे बराबर, लेकिन अरे मूरख, ये दाऊ के बात तो समझ आथे के नहीं आय रे? के साल ले समझों, के साल ले सहांव? आज 10 साल होगे मोर पाछू पड़े हस, ना मोर खेत के धान होन देस, ना मोर घर के खेत में पानी आन देस। ये कहाँ के बात हे? आज सुधरही, काली सुधरही, लेकिन मूरख, ते अभी तक नहीं समझ पाए रे मोर बात ला। अतना दिन ले सहे रे गरीबदास, आज के बाद अगर कोई मोंघा में हाथ लगा, साले ये काट के गोंद दूं तोला रे। ते मोंघा में हाथ कथस मालिक, आज 10 साल के रिकॉर्ड होगे, मैं तइसे सजा भोगते हंव। अरे देश के खातिर जवान मर गे, खेत के खातिर किसान मर गे। अरे लेक्चर मारने वाले हरामखोर। गाली खोर। बाबूजी, ए बाबूजी, उठ बाबूजी, बाबूजी, दाऊ जी, तोरे देख के मैं तुम्हारे बाबूजी हाथ उठाएस। ऐसे मूर्ख को साले को तो यही गाड़ देना चाहिए रे। अच्छा, अरे त मैं मार के दिखा। छोटे मुंह में बड़ी बात, किसके सामने बात कर रहा है साला, तमीज है कि नहीं तमीज? ओकर सन झन लाग बेटा। का? ओकर सन मत लाग मोर बेटा। काबर बाबूजी? वो जहरीला नाग हे, पैसा वाला। बाबूजी, पैसा वाला अपन घर में बाबूजी। हाँ। का ये मन पैसा वाला त हमर मुड़ी में चढ़ जाही का? बाबूजी, ते एक बार हुकुम तो कर बाबूजी। हाँ। ये तो ओला कुटी कुटी काट के। अरे! देखा नहीं है साला भी पैसा, बाप बेटा को यही भून दूंगा। अरे जा। क्या बोल दे रहा? बाबूजी। बेटा, का कर सकथन ओकर गरीब आदमी बेटा? का कर सकथन? आज के दुनिया पैसा बोलथे बेटा। अच्छा। पैसा सुनथे, बिन पैसा कोई नहीं सुने। बाबूजी। हाँ। हमर कसूर अतकेच हे ना बाबूजी। हाँ बेटा। कि हमन गरीब हरन। गरीब हन बाबू। त तोला पूछथों बाबूजी। हाँ। का हमन गरीब हरन त एकर जइसे दाऊ मन ह हमन ला मारही, दुतकारही, का हर हमेशा सहत रहिबो बाबूजी? अरे! सहन नहीं कर सकता तो साले जाके फांसी लगा लो या जाके बाबूजी। हाँ बेटा। मोर जइसे जेन मोर बाबूजी ला मारही, मैं कदापि सहन नहीं कर सकंव। हाँ बेटा। अरे दाऊ तोला मारे ना, हाँ। त सुन बाबूजी। हाँ बेटा। आज मैं कसम बाबूजी, अगर ये दाऊ तोर चरम नहीं लेहूं ना, मोरो नाम। अरे! तेरे जैसे कितनों आए साले, कितनों चला गया रे। इस देश में का कोई बाल भी बाकी नहीं किया। ओ दाऊ। अरे तू कौन सा खेत का मूली है रे नालायक? याद रखबे दाऊ। अरे याद रहेगा। नहीं बेटा, तोर जीवन पढ़ाई जीवन हे, लड़ाई जीवन नो हे बेटा। हाँ बाबूजी। भले मोर खेत में पानी जाए तो मत जाए बेटा। हाँ। ते तोर पढ़ाई ल देख, मैं घर जा। अबे भोला, अरे मारो तो रे। हाथी। और लूटो तो। भंडार। आज सुधरेगा, कल सुधरेगा, लेकिन ये गरीब लोग नहीं सुधर सकते। महाराज। अरे सियनहिन दाई। आई काय रे? भयंकर टेंशन में हूँ मैं। का होगे तेमे? काबर के गौंटिया नहीं। हाँ। मोंघा म बोजा। अबे, कोन मोंघा म बोजा रिहिस रे? वाह, डोकरा बोजा, डोकरा वो। अयो, हमर पानी लेगे ला रिहिस होही रे। हाँ। केते डहर ले ओकर रोगहा टूरा आगे रे? ओकर टूरा आगे? हाँ। आई तो ओहा कतिक बड़े। अरे, बर बिहाव करे के लइक होगे। आई, सुनत हस भोला? ओए। आ तारे डोकरा टूरा ही ना, हाँ। दोनों कोई मिलके ना। अरे भोला राम। ओए। खाना खा ले बेटा, जा बगीचा खर। हाँ। ऐसे तो डोकरा बुढ़ा राम आना नहीं चाहिए। नहीं, नहीं, नहीं। अगर कोई धोखाधड़ी में आ भी गया, हाँ, हाँ, हाँ। वहीं मोंघा में डाल देना इसको। बिल्कुल। हे, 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 हे। ला, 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 ला। ऐ चलिया, देख तो मोर संगी साथी सब के सब चले गे कॉलेज। मैं तो हो गेंव अकेली। मोर कॉलेज के रस्ता परथे सुनसान, पर जांव तो जांव कइसे? पर मोला कॉलेज जाना जरूरी हे। चल, चलथंव मैं, हाँ, कॉलेज। हो मैं निकली कॉलेज के रस्ते पर, ओ सड़क पे एक मोड़ आया, मैं उसके लिए छोड़ आया। मोड़ आया, मैं उसके लिए छोड़ आया। ओ मैं निकली कॉलेज के रस्ते पर, ओ सड़क पे एक मोड़ आया, मैं उसके लिए छोड़ आया। एक मोड़ आया, मैं उसके लिए छोड़ आया। ला, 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 ला। ला, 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 ला। रस्ते पे वो मुंडिया मिले, रस्ते पे वो मुंडिया मिले, उठा के जुल्फों की छाँव में, दिल बिस्तर डाल के सो गया, वो जब मैं भागा, सब ट्रैफिक, सब सिग्नल मैं तोड़ आया, तू दिल छोड़ आया। अरे दादा रे, अभी तो अच्छा खासा गीत चलत रहिस हे, यहाँ एक्सीडेंट होगे दादा, यहाँ टूरा ल देख, देख धरे, ये तो हमर घर के छोटे गौंटनिन ए, अतिक बड़ चश्मा लगे, आँखी नहीं दिखत रे। ये मन एकदम जवानी के मस्ती हे, मस्ती। जेन बोलथे ना, दोनों जवानी के मस्ती। ओहो, अरे ये रोड में मैं कई बार गुजरी हूँ, पर आज तक कई चीज में नहीं झपाय रही हूँ। पर ये जो धक्का देने वाला है तो है कौन? जाके पता लगाथों कि धक्का मोला कोन दिस हे। ओ, लगथे लड़का अकेला कर खड़े हे। हो सकथे यही लड़का मोला धक्का दे हे। अरे जाके पूछों कि धक्का देने वाला होथे तो होथे कौन? अरे देख रे, ओकर मसान हे, मसान देख के रे गुरु। ए टुरा। अरे का होगे लड़की? कस रे, तोला दिखाई नहीं देवत हे का? अच्छा, मोर आँखी नहीं दिखत, नहीं दिखत हे। अतका बड़ा चश्मा लगा, तोर आँखी नहीं दिखे का? अरे, वोला कहा तोर आँखी दिखथे नहीं दिखे, वोला कहा तोर आँखी दिखथे नहीं दिखे। तुम दोनों झन के आँखी दिखत रे, मोर आँखी नहीं दिखे, जाके झपा गे। अरे टुरा, गलती भी करथस, अउ मोर से जबान लड़ाथस। अरे का होगे? ओहो, अरे दादा रे, यार टूरी ह फड़ाक ले के रापट दे दिस दादा। इकन बोलथे ना, अरे 1 किलो कुकरी अउ माड़ी भर के झोर, अरे 1 किलो कुकरी अउ माड़ी भर के झोर, अरे एक रापट मारे टूरी, कम से कम एक बार रोगहा तो बोल। अरे का होगे लड़की, अतका काबर चिचियात हस? ए टुरा, तें नी जानस लता कतका जिद्दी लड़की हे। अच्छा। समझे? गलती भी करथस अउ मोर से तैं जबान लड़ाथस। अरे दादा, तोर जैसे लड़की मन ला अच्छी तरह से जानथों मैं। का जानथस तैं? कोनो जवान जवान टूरा ल देखथों ना, त झपा परथों। अच्छा जी। अरे तोर जैसे गरीब ला मैं भी अच्छी तरह जानथों, समझे? अरे का जानथस? अरे कोई अच्छे से अमीर लड़की देखथों ना, हाँ। तो बस ओकर पीछे लग जाथों। अरे आज हमर गांव जगतला मड़ई हे, झगड़ा लड़ई होना मना हे, काबर घिना वाले नाच होत हे हो। ए लड़की, पर मैं अरे गरे लड़का में से नहीं हूँ ना। अरे जा रे जा, तोर जैसे तो ना मोर घर 50 नौकर हे। हे भगवान, ये तो कोनो रहीसजादी बरोबर लगत हे। एकर से जतना बात करूं, वो ओतना बात बढ़ही। एक काम करथों, एकर से माफी मांग लेथों, अउ मेरा भूत चक्कर हो जाथे रे भैया। या, टूरा ल देख सलमान खान टाइप के लगत हे, फेर एकदम डरपोकना हे। ये करा हम पति कर निकलत बता। ए लड़की। हाँ? लगथे गलती मोर से होगे। हाँ। मोला माफ कर दे, जान दे वो। अरे जा ना तो अपने रास्ते। जा, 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 निकल जा, पतली गली से मर जाबे रे। अच्छा लंबा चौड़ा वाले। अरे यार, अरे गलती तो मोरो से रहिस ना, तभे तो मैं जाके एकर ऊपर टकरा गे हूँ। पर देख, लड़का ला देखथों, बहुत सीधा साधा लगत हे। ए लड़का ला अतका कुछ बोल रहेंव, एक झापड़ मार भी देंव, फिर भी एक शब्द नहीं बोलिस, बल्कि मोला उल्टा माफी मांग के जात हे। लता, आज तक कतको लड़का देखेस लता, पर एकर जैसे कभी नहीं देखेस। अरे गरीब जरूर हे, पर दिल के सच्चा हे। अरे लता, अरे ये तो तोर दोस्ती के काबिल हे पगली। चल जाथंव, अपन गलती के माफी मांग लेथंव, अब ये लड़का से दोस्ती कर लेथंव। अरे देख के बच के रबे रे, बच के रबे रे, काबर साक्षात अग्नि में झपाबे बेटा नहीं के। अरे ओ मिस्टर। अरे का होगे लड़की? अरे सुनो ना जी, अरे गलती मोरो से रहिस यार। अच्छा। मोला माफ कर दे। हाँ, नहीं लड़की, माफी की कोई जरूरत नहीं है। ते एक काम कर, ते तोर रास्ता में जाओ। अरे सुन ना, अरे जात हस तो अपन नाम तो बता दे। अच्छा, अब ते मोर नाम जान के का करबे? अरे यार, मतलब हे तभे तो पूछत हों ना। अरे जा जा, तोर जैसे लड़की ला अपन नाम बताबेच नहीं करों मैं हा। अरे बता दे भैया, बता दे रे, नाम बताए पैसा लगन कौड़ी, बता दे। अरे बता दे ना यार, तोर नाम का हे? जब नहीं बताऊं तो समझ नहीं आय का? ओहो, अरे नाम बता देबे, तोर नाम के अक्षर कम हो जाही का? अतिक जान ले मोर कुछ तो पूछिस नहीं, तो 10 बार अपन नाम रट मार के बता देतेंव मैं। सही बात हे भैया, अगर कोनो आदमी ला अपन नाम नहीं बताबे, तो परिचय कैसे होही? एक काम करथों, ये लड़की ला अपन नाम बता देथों। सुनथस लड़की? हाँ। ते मोर नाम जानना चाहत हस ना? हाँ जी। तो सुन, घिना में रहता हूँ, घिना में रहता हूँ, प्रेम कुमार है मेरा नाम, और मेरे से क्या मतलब लड़की, ये तो बता तेरा काम। अरे दादा रे, प्रेम गीत में प्रेम चोपड़ा का के पिक्चर वाले, ये झिन वाले प्रेम लेड़गा, एकदम लेड़गा वाले। अरे, ए लता, देख, अरे जितना सुंदर लड़का हे ना, उतना ही सुंदर ओकर नाम हे प्रेम कुमार। सच में यार, अरे जतका बेर से लड़का मोर से टकराय हे ना, ना जाने आज मोला कुछ कुछ होए लगत हे। लगथे आज ये लड़का से मोला प्यार होगे। ए लड़की। हाँ। वैसे तोर का नाम हे? मोर नाम लकी जी। हाँ। अरे मोर तो ना लता नाम हे। लता? अरे दादा रे, या टुरा के नाम हवे प्रेम अउ टुरी नाम हवे लता। अउ मोर नाम का हे जानथो? पहली सुनो। अरे मंदिर जाते हैं लोग, चढ़ाते हैं नारियल गोला। अरे मंदिर जाते हैं लोग, चढ़ाते हैं नारियल गोला, और लोग मुझे कहते हैं प्यार से शिव शंकर भोला। सुनत हस जी? फिर का होगे? जानथस, जतका बेर के मैं तोला देखेंव ना। अच्छा। मैं ना अपन तोर मन मंदिर में बसा चुके हूँ पगला। मन मंदिर में बसा चुके हो? हाँ। अच्छा। जानथस? हाँ। मैं तोला दू ठन बात कहना चाहत हूँ। मोला दू ठन बात? हाँ। वो भी ते? हाँ। अरे बता ना। अरे लेकिन ये तो बता। हाँ। अतका सज धज के जात कहाँ हस? ओहो, अब मैं कहीं जाऊँ, एकर से तोला का मतलब? अरे मतलब हे तभे तो पूछत हूँ जी।